ठन गांव रहय, अउ वो गांव में एक ठन नियम चले आत रहय, नियम पुराना जमाना से। हर साल धान पान मिंजई कुटई होय, हर घर से एक सियान बस्ती भर के मिलके बिदा करे, तीरथ धाम जाय। बोलो दुर्गा मैया की जय हो। हर साल के नियम, मिंजई कुटई होय, सब कर पइसा होय, सब घर के सियान निकले, बस्ती के मन बिदा कर दे अउ तीरथ धाम जाय हर साल। ए साल लकठात रहा, जवनहा मन चौक में भड़क के बइठे बइठे। ई का तरीका हे भइया? कइसे? कनिहा टूटउर कमाथन हम, अउ बस चढ़थे डोकरा। ए नियम बेकार हे कि, त कइसे करबो? बइठका सकेल दिन। बोलो दुर्गा मैया की जय हो। गांव बइठका सकेल दिन, सब डोकरा ल बलई, सब डोकरा आ गे। का बइठका हे रे? नियम बदलना हे, पुराना नियम ल। कते वाला? तीरथ धाम जाय वाला। त वो तो बने नियम हे बेटा, बदलना हे, बंद नइ करना हे। त कइसे बदलबो कथो? डोकरा घर राखही लइका पही, अउ छोकरा मन तीरथ धाम जाही। बहुत बस चढ़े डोकरा। डोकरा मन कथे, कइसे करबो गा? अरे घर के लइका हे, हमरे लइका हे, जान दे ना। हमर लइका पाबो अबड़ के, हमर जीते जियत लइका मन दर्शन करे जाबो कथे। जाओ, ए साल से नियम बना दी, गांव के नियम बदल गे। डोकरा घर राखही लइका पही अउ छोकरा मन तीरथ धाम। तय हो गे। जवनहा जोश, उद्दे चंदा बरार कर डारी, मिनी बस वाला फोन कर डारी। अरे चंदा बरार कर, चंदा बरार कर, अरे मिनी बस किराए। चंदा बरार कर, चंदा बरार कर, मिनी बस किराए। बस वाला लान के खड़े कर दिस बिहान दिन। सब झोला झंकर जोर के तैयार हे। पहिली कहाँ का अटैची अउ बेग? पहिली नइ रहिस अटैची बेग। बोलो दुर्गा मैया की जय हो। झोला। अउ तुंहर मन कर बास्केट, अई बास्केट वो प्लास्टिक वाला। दुनों दुनों के जोड़ दे, ढक्कन ला तोड़ दे, दुनों डाड़ी डार दे। तीजा दारी बस के डिक्की हे, पूरा बास्केट में पैक डिक्की। हाँ? यहू मन झोला जोर के तैयार जवनहा मन बस में चढ़त हे। दू तीन झन वसूली वाला रहा, चंदा वाला। ये, तोर पइसा पटे नइ हे, कइसे चढ़त हे? धन्य भइया देवत तो। सब झन चढ़ गे, दू तीन झन बाचे। अब तब बस छूटो छूटो हे तीरथ धाम जाय बर। ततकी बेर एक झन सियनहिन आइस। बोलो दुर्गा मैया की जय हो। सियनहिन डोकरी अउ चिल्लाइस, ए बेटा, ए बाबू। काय काकी? तोर कका ले जाते बेटा, तुंहर सन तोर कका ला। छोकरा मन कथे, ते बइठका ल नइ सुने हस का ओ? कइसे? केवल छोकरा, नो डोकरा। तय हो गे, केवल छोकरा ल तीरथ धाम जाना हे अउ डोकरा ल घर राखना हे। त वो सियनहिन कहा, डोकरा मन जाय तभो मोर डोकरा ल नइ लेगे बेटा, तुमन ले जाव। तुम्हर चंदा बरार कतका हे? 200। मैं 400 दूं। मोर डोकरा ल बइठा। नहीं की, 600 दूं रे, बइठा तो। रेट ला डोकरी बढ़ाइस, आधा झन के मन बदले चालू, सीट में बइठे। एक झन डोकरी बइठे भी का होई होई। हमन 200 दे हन, 600 देते, 400 पूरा। ढाबा में चाह पीबो, माकड़ी ढाबा। बोलो दुर्गा मैया की जय हो। बइठा ना। त वो सियान बने हे, ते मन का गो, कइसे नियम ल बिगाड़ देबे ते? 400 रुपया बर। डोकरी कथे, 800 दूं। वो तीन झन खड़े रहे, ते में दू झन वो पालटी चल दी। एक झन ल बइठा रहे, कुछ नइ होय भई। लेकिन एक झन अड़े हे, जे पइसा झोंकत हे। डोकरी कथे, "1000 दूहूं।" ओ आगू गेट वाला छोकरा कथे, "बबल बला, बबल बला।" 1000 झोंक लीन, अपन मन 200 बरार दे हे अउ डोकरा बर 1000। बला, त डोकरा आवत हे। कइसना डोकरा हे? कोई संगवारी नइ बनाय ओला गांव के। ओकर बर 1000 दे हे डोकरी तीरथ धाम जाय बर। ओ आवत हे डोकरा नाती के हाथ ला धर। कइसना डोकरा हे? अरे जनम के अंधरा, जनम के अंधरा, देखे ला जाहूं। भागवत भगवान की जय हो। जनम के अंधरा हे अउ देखे जाहूं कि का। बस वाला छोकरा मन कथे, "ई काला देखही भैया?" बगल वाला कथे, "तोला का मतलब, 1000 झोंक डारे हन, वापस नइ करन।" अंधरा डोकरा ल चढ़ाइन, डोकरी चल दिस घर। 200 वाला मन सीट में बइठे, मजेदार, बढ़िया वाला। अब 1000 दे ते डोकरा ल पाछू सीट में बीच में बइठारिन, उतके वाला। अगल बगल ले छोकरा मन चपक गे। बस शुरू, बस शुरू। बइठइया तको शुरू। कलेचुप जाबे का, लंबा टूर जाना हे। ओ, जावत हे तीरथ धाम। अउ बस भर का चलत हे? बस में का चलत हे सबके? ओकर टूट गे, ओकर फूट गे, ओकर बन गे, ओकर बिगड़ गे। पूरा चारी चुगली में भरे हे बस। अउ सब तीरथ धाम जात हे छोकरा। एको झन भगवान के नाम नइ लेवत, सब चारी चुगली में बूड़े हे। पूरा बस में केवल अकेला भजत हे भगवान ला, एके झन हा। कोन हा? अई बताओ दाई हो, अंधरा, एके झन भजत हे। हाँ, तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, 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 तोर बिना लागे रोवासी। जय हो। हाथ उठा के कह दे करो दाई, बजरंग बली की जय हो। अइसे करबे तेमे दू फायदा, अइसे करबे तेमे दू ठन फायदा। पहला फायदा, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोर ए मालिक सब, ए भाव। अउ दूसरा फायदा, एको कनक जब जी जय, अइसे कबे नहीं, तुरते चार्जिंग हो जावे। तब कई झन घर में नींद नइ परे, कीर्तन सुने रही थी, सुतत रहत। उच्च मुताई कई झन के दिमाग से अइसे खोदरो हो जाए। त खोदरो मत हो, चेता रहा। बोलो बजरंग बली की जय हो। आज अंधरा भजन करत करत जावत, अउ सब चारी चुगली में लगे। बस पहुंच गे तीरथ धाम। बस वाला रोक दिस। मंदिर कहाँ हे? डोंगरी ऊपर। अब्बड़ अकन सीढ़िया चढ़े लाग। कंडक्टर कथे, "वो रहा मंदिर।" काकर मंदिर हे? कृष्ण कन्हैया। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। सब आँखी वाला छोकरा मन उतर गे पल्ला। डोकरा कर 1000 ले हे, चिल्लाय डोकरा, "महूँ ल उतारो रे।" मरे रोवइया में ड्राइवर तक उतर गे, कंडक्टर तक। रोय डोकरा, "महूँ ल उतारो रे, कोई तो उतारो।" नहीं, भड़क गे, अस गारी दी, अस गारी दी। कोन हा? अंधरा। कोन ला? भगवान ला। बोलो बजरंग बली। जय हो। मोर आँखी नी दिखे तेला दुनिया जानत हे, का तोरो आँखी नी दिखे? बस में बइठे रहा, 1000 दिया, कोई उतरइया नहीं हे। अब बखाने, हाँ? भंवर सिन्हा 50 रुपया। हाँ, पूजनीय महाराज जी पंडित चंद्रकांत तिवारी जी की ओर से 100 रुपया, नमो साहू 100 रुपया, रूपराम मूर्तिकार 50 रुपया, कमल किशोर, विष्णु साहू, निर्मला साहू, कोड़ा पार वाले की ओर से 201 रुपया सादर समर्पण। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। कमल किशोर कौशिक 20 रुपया, नोहर कुमार कुमकार, मूर्तिकार बरही, 200 रुपया सादर समर्पण। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय। जय हो। किशन सिन्हा 20 रुपया सादर समर्पण। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। मर्दान गए हो होथे का? ले माइक वाला मन झन कहू। राजा रामचंद्र की बने लागी दाई हो। हाँ। का नाम माता? कमला साहू धनसुली से 100 रुपया भगवान के चरण में भेंट करे। बोल उनकी जीवन भक्ति की जय हो। चलो तुम हाथ ताली बजाओ, चुस्त हो जाओ। सीताराम बोल रे अवधपुर के सुहाना, सीताराम बोल। बिकट हो जाथे आवाज हो, कम करे लागे। अतका झन बइठे हो दाई हो, अपन अपन बाजा बजाव अउ राम के नाम ला गाव। सब कर बाजा हे, ये बाजा हे। राम नाम सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावन हारी। अपन बाजा बजाव अउ अपन गाना ल गाव। कते हरे सच्चा गाना, भगवान की भजन। सीताराम बोल रे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की। अउ जय कन्हैया लाल की। हाथी घोड़ा पाल की। बने ला अंधरा भिड़िस भगवान बर। बस। मोर आँखी नी दिखे तेला दुनिया जानत हे, त का तोर आँखी तक मुंदा। तेरे लिए 1000 देखे। आज कहूँ तोर मंदिर तक में नी पहुँचे, जगत में तोर पूजा बंद हो जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। बखान दी। आँखी कान ला फोर दी। काका, वो मंदिर में बइठे रहय, तुलू लुलू वाले। काकर मूर्ति हे? अइसे टेड़गा काकर रथे? कृष्ण भगवान। सोज वाला कृष्ण भगवान ये दुनिया में नी मिले, कोनो दुकान में जा खोज। तोला लेना हे त पूरा संसार के दुकान में पूछ के देखबे, सीधा वाला कृष्ण दे तो गा, सीधा वाला दे न गा। दुकान वाला कही पगला गे हस का कही। कन्हैया सीधा नहीं है, कन्हैया टेढ़ा है। कन्हो करके ते मूर्ति ल देख, अइसे च रथे। यहाँ तक के अंगरी मन ल तक कइसे काट डारे। हैं? छलिया है जिसका। तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया। तू टेढ़ो तेरी टेढ़ी रे नजरिया। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। अब गारी दिस तेला वो मंदिर वाला सुन डारिस। अउ जइसे अंधरा गारी मंदिर तक पहुंच गे, भगवान का मूर्ति गायब, मंदिर के मूर्ति, मूर्ति। एक झन अगरबत्ती सुलगात रहे। अउ जला जुली कइसे करिस? ये कहाँ रेंग दिस भइया? भगवान गायब। अउ भगवान कहाँ प्रकट हो गे? बस में प्रकट, साक्षात। मंदिर से मूर्ति गायब हो गे, बस में सउहा। बाबा, बाबा, आ सब सुनिस, छोकरा मन ल होई कि मोला उतार के रेंग दे तो कहो, एक एक हजार ले झोंके हो। भगवान चिट करे को, तेरे को कहाँ जाना है बाबा का? तोला कहाँ जाना है? मेरे को मंदिर जाना है। भगवान कथे मोर हाथ ला धर कि तोला मंदिर जाना है बाबा, आओ मोर हाथ ला धर। भगवान कहाथे मोर हाथ ला, बने कहाथे। डोकरा भड़क गे, तोरो आँखी नी दिखे का का? भगवान कथे कइसे गोठियाथे? यामिनी साहू की ओर से 20 रुपया, तीरथ मूर्तिकार की ओर से 100 रुपया सादर से। बोलो उनकी जीवन भक्ति की जय हो। भगवान कृष्ण स्वयं आहे अंधरा ल उतारे बर बस। अउ का का मोर हाथ ला धर। डोकरा कथे तोरो आँखी नी दिखे का? भगवान कथे अरे तोला कहाँ जाना है? मंदिर जाना है। त मोर हाथ ला धर देगा। त तोरो आँखी नी दिखे रे। कन्हैया कथे डोकरा कइसे भाई? अरे तोला कहाँ जाना है डोकरा? मोला मंदिर जाना है। त मोर हाथ ला धर दे। सीट ले उठिस डोकरा। जतका बेर के आए हाथ ला धर, हाथ ला धर। तोर हाथ ह मोला दिखतिस, मैं बसे ले उतर जातेंव। कते कर हे तोर हाथ, तेल मैं का जानंव? यदि ते उतारे ला आय हस रे बाबू, त ते मोर हाथ ला। अंधरा किहिस, ते मोर हाथ ला धर। मोला हाथ ला धर कथे, तोर हाथ कते कर हे, का जानंव? भगवान स्वयं अंधरा के हाथ धरिस, बस ले उतारिस, वो तो नाटक वाला, बस ले उतार दिस। अब बड़कन सीढ़िया हे ऊपर में मंदिर, बस ले उतार दिस, सीढ़िया कर लेग के छोड़ दिस। बस ले उतार दिस, सीढ़िया कर लेग के, अब भगवान गायब। मंदिर में प्रकट हो गे, अउ जइसे मंदिर में प्रकट होइस, चमत्कार, अंधरा ला दिखे के, दिखे के, दिखे के, आँखी नी दिखत हे, दिखे के कइसे चालू? आँखी नी दिखत हे, फिर भी दिखे के अंधरा ला। चाल, चाल, चाल। कइसे देखे? बिना आँखी के। जिस प्रकार अर्जुन भाई कुरुक्षेत्र में प्रभु को होगे, गए हो। अइसे, अइसे। हर हर महादेव। महादेव की, महादेव। भगवान के लीला देख। टिकेश वैभव नेताम, 100 रुपया श्रद्धा सुमन भाव प्रभु के चरण में भेंट करे, सकल कामना भोले भंडारी पूरा करे। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। भगवान जइसे मूर्ति रूप में प्रकट होइस, अंधरा ल दिखे चालू। कइसे? मन के आंख ल खोल दिस। मन के आंख जइसे अर्जुन जगइस, विराट रूप प्रकट होइस कुरुक्षेत्र में। अर्जुन कथे, मोला चकचकासी लागत। कन्हैया कथे, आंखी ल मूंद, ये दुनिया देखे के बटेर में नइ दिखे। मन के आंख खोल। अंधरा के मन के आंख खोल दिस भगवान। ये आंखी मुंदा हे, अउ अंधरा दौड़ा सीढ़िया चढ़त, अंधा दौड़त हे। ओकरे सेती कथे, मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम्। जिस पर उसकी कृपा हो जाए, गूंगा बोल देगा, बहरा सुन लेगा, लंगड़ा पर्वत को लांघ जाएगा। बोलो शंकर भगवान की जय हो। ऐसी प्रभु की। सबले पहिली अंधरा पहुंचिस भइया। आंखी वाला मन तो पुटुर पाटर गोठियात आराम से चढ़त हे, ये दौड़ा चढ़िस अंधरा। आंखी वाले मन देखे, ये डोकरा कइसे दौड़थे भाई? एको घांव नइ हपटे, जेला भगवान ह जोर देखाही ते हपटही। सबले पहिली मंदिर उही अंधरा पहुंचिस, डंडा सलाम, कइसने प्रणाम, लकड़ी बरोबर, ओरिजिनल प्रणाम कथे। सारा अब तो हो गे मरण, अइसे करथे, कइसे करथस रे? अइसे करथों कथे। त कइसे करथस रे? तो का पांव परथों का कथे। माड़ी चुप पांव परबे रे भोकवा, हैं? पांव ह पांव पर एक जगह, माड़ी पांव परबे खुशी रह कही तोल नइ लगे। बोलो बजरंग बली की जय हो। ओकरे सेती त माता पिता रोज के आशीर्वाद देथे, वो लइका भुगतथे। का बात? दई ददा गोड़ ल नइ छुए। अब कठिन मारत हे। एकेच कनक निहार के त तोर हाथ खियाही धुन माथा। बोलो बजरंग बली की जय हो। हैं? काम पूरा करबे त तो रोजी पाबे, माड़ी ल छूबे त आशीर्वाद पाबे। काकरो खेत में जाके मेड़ में खड़े रह, अउ बिहान दिन बनी मांगे ल जाबे। 4 बजे तक तुम्हर मेड़ में खड़े रहेंव दीदी, मोर रोजी ल सोच बाय दे कबे। तोला रोजी दिही का? ते मेड़ में खड़े रहे तोर खुशी हे, हमर खेत में कमाते त रोजी देते। पांव छुबे त आशीर्वाद मिलही, माड़ी छुए से आशीर्वाद नइ मिले। बोलो भागवत भगवान की जय हो। अरे भगवान असन तो दई ददा चरण में गिरे, फेर काय करबे आज समय? आज शरण पड़ गे डंडा असन। हाँ? अउ जब उठिस, त दुनिया बर मूर्ति, अउ अंधरा बर मुच मुच। पांव परिस अंधरा सीधा गिस, दे प्रसाद देखे। अउ आंखी वाला मन देखे गए कि डोकरा जग जग तक हो गे भाई। पांव परिस त ओकर सन तो हांसत हे, ओ तो लुलु लुलु। दे प्रसाद दे, फोकट नइ होय, पांव परे हों का। भोग लगे रहिस, तेला उठाइस भगवान, ओकर हाथ में धर दिस। आदमी मन देखत हे, लड्डू उड़ावत हे, अरे उड़ावत नइ हे, भगवान धर के अंधरा ल धर दिस। अंधरा खाइस, अउ का किहिस, मोर दर्शन हो गे बेटा, तुमन आहू। आंखी वाला समझ काला देखत हे, मंदिर के बनावट, अरे दोदरी, बाप रे। आंखी वाला काला देखथे, डेकोरेशन, फैशन, बनावट, डिजाइन, उच में मर दे। बाप रे, फर्रस में देख भैया, भात ला छरिया दिही, खा देबे का। आंखी वाला कुछ बुता हे, खाली जेती चकमक चकमक रही, तेती आंखी जादा जाथे नहीं। हैं? पूरा डिजाइन बनावट ला देखिन, एमन पुजारी कर प्रसाद खाइन, अउ सब झन फेर सकलाइन बस में, डोकरा मजादार बइठे, ओला कोई नइ चढ़ाइस, सब अपने आप चढ़ गे पाछू सीट में। अउ सब छोकरा आइन तहन गोठियात हे, मजा आ गे भैया, मजा आ गे। डोकरी के दिखा दे रे। काय देख रे, मजा आ गे। ठीक हे, जान ले अंधरा का। अंधरा कथे, बेटा, मैंने कृष्ण का साक्षात्कार सौहा देखे। कोन पतियाही आंखी वाला? का सबूत हे डोकरा? अतका झन आंखी वाला भगवान ल नइ देखे, अउ ते सौहा देखे, का सबूत? डोकरा कथे, बलात। ए कन्हैया, कोनो नइ पतियाही। गोठियात हे मालिक। मुही ल बखानत हे, ते मोला दर्शन दे हस, तेकर प्रमाण पत्र दे दे। नी ठीक नी हो। वो भगत नचाथे तइसने नाचथे। हाँ? अतकी अकन मही दही बर नाचे ते भगवान हो। एक कनक नाच त देबो कहा था, नाचे ऐसे, ऐसे कन्हैया। ताही अहीर की छोह, छछिया भरी छाछ के नाच नचावे, बोले दुर्गा। जय। कृष्ण दौड़ पड़िस, काबर? वो अंधरा फेर बुलावत हे। मेरे श्याम सुंदर जी जग से निराला। मेरे श्याम सुंदर जी जग से निराला। छलिया बड़ा है, छलिया बड़ा है, नंद का दुलारा। मेरे श्याम सुंदर जी जग से निराला। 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 शंकर भगवान की जय हो। प्रगट हो गे भगवान फिर से, बस, बस, का बन के? शंख चक्र गदा पद्म। अंधरा ल दिखिस, अंधरा कथे रे, तू दिखे के नहीं देखो। त ये मन देखे ना त कंडक्टर दिखे। ये भी कंडक्टर बजाए अंधरा के। भगवान ल किहिस अंधरा, कइसनो होय तो डीह दरबार में आए हे मालिक, इकर भूल चूक ला क्षमा कर, जइसे मोला दर्शन दे, लइका मन लौटा। तब तो भगवान माया के पर्दा हटा, सौंहत दर्शन करिन। सब उठिन, भगवान ला पाँव परबो कहिके दौड़त। भगवान कथे, "ए, इति मत जाओ, डोकरा दहन जाओ, मोर पाँव झन पर। ते दर्शन काकर परसादे पाए हस? अंधरा का।" सब झन अंधरा के पाँव पर, सब छोकरा मन अंधरा घोलन के पाँव परिन। पउर साल अउ आबे बाबा। डोकरा कथे मसान गड्ढा जहूँ रे। बोलो दुर्गा मैया की जय हो। मन के भाव वइसे होना चाहिए। जेकर मन के भाव सच्चा बन गे, आँखी नइ हे तभो ल भगवान दिख जथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, दिलीप कुमार धाकड़, वैदराज कांड़े वाला भैया जी, 100 रुपया सादर समर्पण करे हे। सकल कामना मालिक ओकर पूरा करे। बोलिए उनकी जीवन भक्ति की जय हो।